अच्छा भैया एगो भोजपुरी में गाना आइल बा हाँ। जौना के हमारी समझ में नहीं आवत भोजपुरी में उ का कहे के चाहता गाय। अच्छा मतलब नहीं है समझ में। मतलब समझ में हाँ नहीं बताओ आवत। कौन गाना बा। तो गाना ई बा ऐसे कि उठा के लीले जादो जी, बैठा के लीले जादो जी, आ सरसों में परसों सुता के लीले जादो जी। एकर मतलब का तनी हमके समझाई। ओहो हो, अरे बेकर इजी मतलब बा। तू समझा? ई जवन राइटर बानू ओकर बहिन ई यादव जी का खेत में मटर छीमी जवन कहल जाला उ चोरावे गे रहे। तो उ चोरावत में देख लेलन यादव जी। तो अब भाई उ चोरावले रहे तो उ नुकावे कि तो उठा के ले मतलब ओकरा से छीने के कोशिश करत रहन। तो उठा के आ फिर उ बैठ गेल तो बैठाइयो के छीने के कोशिश लागल भागे। अब भागे लागल तो उ सरसों का खेत में भागल उ छुपेला तो वहू में गेलन। आ यादव जी जवन बड़न ओकरा के सुता गेल लोटा गेल ओके छीने के कोशिश करत रहन मरते मानना पड़ेगा। तो हाँ तो उ सूत गेल तो उहे बा कि उठा के ले यादव जी आ बैठा के ले यादव जी आ सरसों में परसों के कहानी है। तो परसों सुता के ले यादव जी मतलब ये मीनिंग बा हो। ये बात हाँ